गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। मटकावै कुलारी के सासू अटकै मटकै के मटकावै कुलारी। मैं तो जब उतरूंगी न्यारा धर दे चुलारी। तो जी, किसा लाग्या म्हारा घर? घर तो बढ़िया है। बस या है हमारी तो गरीबां की कुटिया, आपकी ढाल महल हवेली तो है नहीं। कुटिया? थमने कुटिया लागती होगी, मन्ने तो थारा घर बहुत अच्छा लाग्या। अच्छा, या बात है। अच्छा सुनो, मन्ने बात तो घणी करणी है, पर समझ में नहीं आंदा शुरू कित तै करूं। कोई बात कोनी, आपने जो बात करनी है ना, बेझिझक होके कर लो, मैं बुरा ना मानूं। बुरा मानने की तो इसमें कोई बात कोनी सविता। इब हमने साथ रहना है, जिंदगी भर एक दूसरे का साथ निभाना है। बहुत सारी बात है, म्हारे घर की कुछ ऐसी सिचुएशन है। देख, मैं बता ए दूँ, भाभी है ना बड्डी, उसके जी नै बहुत कलेश राखै है माँ। अर इब आप आगे ना, ब्याह हो गया, सब सही हो जाएगा। माँ आपां नै समझाणी है। कोई बात कोनी, समझ जाओगी माँ तो। अर सारी हाण नू थोड़ी राखेगी, एक आधी बै कह देती होगी। अर माँ तो माँ होवै, उनकी बातां का बुरा थोड़ी मान्या जावै। बुरा कोनी मानदे, हम तो ना मानदे, पर माँ नै या बात कौन समझावै? भाई है हरीश, वो भी कह कह के छक लिया माँ नै। पर हाँ, इब खुश हो जाएगी माँ, क्योंकि मेरा ब्याह हो गया और एक नया फैमिली मेंबर आ गया घर में। कोई बात कोनी, अगर माँ मेरे समझाए तो समझ जाओगी ना, तो मैं माँ नै जरूर समझाऊंगी। समझ जाओगी नी? इब तो सविता तन्ने ही समझानी है। थम चिंता ना करो, सब कुछ मेरे ऊपर छोड़ दो। या बात कह के ना सविता, तन्ने भार सा तार दिया। अच्छा, मैं कुछ लेकर आ रहा हूँ आपकी खातर। के? सरप्राइज है, रुक, आपने दिखा ए दूँ। लेकर तो आऊँ। समझाऊं तो हूँगी तेरी माँ नै, पर अपने हिसाब तै। ले भाई, सुथरा ब्याह निमट गया है। और ब्याह तो सही सुख समाध तै निमट गया। बहू भी पसंद आई कि ना? मोर पसंद भी नहीं ल्याऊंगी, देख कर ना ल्या रही हूँ। इसी बुगला सी बहू है छोटी। काची रह गई हो जब देखण में। ना ना, बहू तो ठीक ठाक आ गई और सारे रिश्तेदार राजी होकर गए हैं। मन्ने तो इसा लागै था कि वो किताबों वाला बटेऊ तो जरूर रूसेगा। ये म्हारले जीजा की शुरू तै ही इसी आदत सै, हर एक किसे न किसे वाणे में उन्हें जरूर रूसना, पर इब कद राजी हो गया है। पहला ब्याह ऐसा होया है जिसमें सब राजी होकर गए हैं। अरे, ईब के सुख शांति तै निमट्या है, ना तो सारी हाण किमे न किमे खेड़ा रहा करता। उन्हें तो दारू पी के कर दिया करते। भाई, म्हारे जब भी ये टेले बिगाड़े हैं, इन दारू पीणिया नै बिगाड़े हैं। सविता ए, ए बेटी, पाणी ल्याइए एक गिलास। गला कती सूख गया, बेरा ना की हो रहा है। कल भड़क की गोली ली थी, और जब पाछा भीतरला जब बस सूख गया है। मौसम भी इसा ए हो रहा है, पाणी तो थोड़ी थोड़ी देर में चाहिए गला तर करण खातिर। के करूं, ब्याह के काम में रोटी खाणा भी भूल गई थी, पाणी के सहारे जीऊं मैं तो। रोटी छोड़े ते भी कुछ ना घटता तेरा, न्यू की न्यू गोल पड़ी सै। तो स्याणा तू के जाणै। ले माँ। तेरे ती किसने कही थी पाणी ल्याण की? हैं? तेरे ती कई बार कह ली ना, अब तड़के तड़के मुंह माथा मत दिखाया कर मेरे ती। अरे। मानस खाणी। माँ, पाणी मांग्या था, पाणी ए तो लेके आई हूँ। तो तेरे पै मांग्या था मन्ने? अरे जब के हो गया, या ली आई तै? स्याणा, मन्ने हजार बार कह रखी है, मैं इसका मुंह माथा देख कर राजी कोनी। घर में बड़ते मेरे बेटे ने खागी। अरे, ये सब कर्मां के लेख सै, उसमें बहू का के दोष है? न्यू बता, तू ई के पाछे लाग रही, या घर तै कित जागी? कर्मां के लेख कोनी, एक आधी का पां फेर इसा हो है, अर घर में बड़ते मेरे छोटे बेटे ने खागी या माणस खाणी। अरे डट जा, काली जीभ की, बोलण तै पहले कई बार सोच लिया कर मैं के कहूँ हूँ। अरे बहू का के दोष है, क्यों ईकी गैल लागी रहे सै तू? तन्ने ना बेरा, सारा दोष इसे का है, ठीक है? एक बात बता, उकी परमात्मा ने घड़ी साथ लिख रखी थी, और मान ले या बहू ना आती और वो जब चला जाता, फिर किसने दोष देती तू? तो ईब तो गया है ना, जब इसने घर में पां धरया था ना, उस दिन तै लेकर आज तई एक भी काम ठीक नहीं हो लिया है। हाय, अरे कितनी बार समझाऊं तने, मन्ने न्यू कहूँ स्याणी, देख, कौन कह सै अक बहू के आए तै गलत होया है, अच्छा भी तो होया सै। तेरा यो ब्याह आ गया बीच आला, हैं? के सुथरी बहू आगी, यो भी तो अच्छा होया ही, नहीं भी गलत माने है तू। यो तो या ना आवे ना, जब भी ब्याह जावे। अरे या ही तो समझाऊं सूं तने, अगर जे मान ले म्हारे ने म्हारे धोरे ते जाणा था, तो या ना आवे तो जब भी जाए। अरे कम ते कम इसने यो दुनिया छोड़ के चला गया, उसने इब तो शांति ते जी लेण दे। तेरे ती कहे का कोई फायदा कोनी, तेरे ती समझाणा तो हो भीत कै टक्कर मारणा। तेरे मैं जाड़ पे दूंगा, जितनी समझाऊंगा उतनी उल्टी पड़ेगी। बेबुद्धि की गैल लाग रही सै। के बात सै? किसी सुबकती आवे है? बात के होती, वे माँ की बात। बेरा ना के हो रहा, माँ के तो सारी हाण कोसे जा सै। जिब तन्ने न्यू बेरा है, माँ का सारी हाण का काम हो रहा है, क्यों बुरा मान्या करे छोटी छोटी बातां का? छोटी छोटी बातां की बात ना होती है। पाणी मंगवावे थी अर मन्ने पाणी ले जाके दे दिया, गिलास बगा के मारा, बोली, "मन्ने तेरे पै ना मंगवाया, मेरे छोरे ने खागी।" तो न्यू बता, इसमें मेरी के गलती है? मन्ने के कर दिया? गलती तो मन्ने बेरा तेरी कोनी, गलती तो मेरी भी कोनी किमे। जब मैं किमे कहंदा हों तन्ने बता, आज तक किसे बात बाबत टोकी हो तो वा बता, हैं? ऊंची आवाज में बात कोनी करी, मन्ने तेरे गैल लाज लगे। आप तो सही हो, अर आपने कदे कुछ ना कही है, पर कम तै कम समझा तो सको हो, माँ ने तम कह तो सको हो, अक माँ क्यों पाछे पड़ी रहा करे। तन्ने के लागे है, माँ ने मैं समझांदा कोनी, सारी हाण समझाऊं हूँ, पर माँ का सुभाव तन्ने बेरा है, माँ तो बाबू की कोनी सुणदी कदे। तो मेरे तै न्यू ना रहा जा, न्यू तो एक दिन मैं मरे जाऊंगी, फिर रहिए अपनी माँ की गेल। देख स्याणी, दुख सुख जीवन में आंदे रहा करे, या हारी होड़ी बात ना करे। कितनी बड़ी बात कह तू या मरण आली, कदे सोचिए भी ना इसी बात है। तो मेरे ऊपर न्यू बीत रही है, तम समझते क्यों ना? खुदकुशी करणा कायरता का परिणाम होवे है। अर तू क्यों काली मान रही है? मैं हूँ न तेरे गेल्या। तो कितने एक दिन हिम्मत राखूं? जब तै इस घर में आई हूँ, जब तै न्यू ए पाछे पड़ रही है, टूट ली मैं कती, इब ना जिया जाता। न्यू टूटे तै काम कोनी चाले। तन्ने मेरा सहारा है अर मन्ने तेरा। अर एक दिन माँ के भी या बात समझ में आ जाएगी। कोई किसे खातर ना शुभ होंदा अर ना अशुभ होंदा। पुरानी रीति रिवाजां लेके चल रही है माँ तो। फिर यार, सरासरी दिखण लाग रहा है यो तै। सविता काल आई थी, उसने तो छाती के ला के राखे है, अर मन्ने पैर की जूती समझे है। न्यू थोड़ी होया करे। कह तो दिए मन्ने, समझा दूंगा, माड़ा मन ना करे। के माड़ा मन ना करूं, ठीक सै, तेरे ती कहण ते भी के फायदा, तमने भी कुछ ना करणा, ना आपने कुछ कहणा। जा हूँ ल्या, मैं कहूँ माँ ने, ठीक। रहण दो, फिर माँ मेरे ती न्यू कहेगी, अक जाके मेरा छोरा सिखा दिया। कोई बात ना, या तो मेरी किस्मत है, भुगतण लाग रही हूँ, भुगत लूंगी। फिर किस्मत ने दोष देण लाग गई। समय का चक्कर सै सारा यो। समझ बात ने। ठीक है, समझ गई। हाँ। चाय बना लिया भाई। इस माँ का ही बेरा नहीं भाई, घर ने उजाड़ेगी। बता, तड़के तड़के और किसके दर्शन करेगी? घर में माणस रहे, उन्हें तो दर्शन होंगे। कौन सा कुआ झेरा में पड़ूं किमे समझे में नहीं आंदी। इसकी सुणूं के माँ की सुणूं। भाई। हाँ? बात करनी किमे। बोल। पहले नू बताओ ना, कित जाओ हो? अरे मांगे कोनी के, उसके कोई मोटर में दिक्कत आ गई, वो देखण जाऊँ था। भाई, ये मोटर माटर तो पाछे संभाल लिए, पहले बेबे ने संभाल ले। क्यों? के हो गया बेबे के? भाई, बाहर के काम तै फुर्सत मिलेगी, जब तो बेबे का बेरा पटेगा। अरे ओ, शर्म अदब तो करे ना, जो बात सै बात बता। भाई, मौसी ने बेबे की गेल दबा राखी है, ना ढंग से सोण दे, ना ढंग से खाण दे, सारे काम भी करे है और फिर ताने भी दे है भाई। अच्छा भाई, मौसी इसी मन्ने लागदी कोनी। अरे इसी किमे बात हो यार, तो बेबे मेरे ती बताओ यार। भाई, भाभी धोरै फोन आया था, वा बतावै थी मेरे तै तो। अरे भाई, मैं तो नू कहूँ, एक बार जा आओ थम। अरे ठीक सै, मैं जा आऊंगा, ये एक दो दिन के काम सै, इन्हें निपटा लूं पहले। किसी बात करे भाई तू, इतनी बात बढ़ रही है, ये भी तो दो तीन दिन का नाम ले है। भाई, थम एक काम करो, तड़के जा आओ, कद छोरी का घर उजड़ जा। अरे ठीक सै, मैं जा आऊंगा, एक काम करिए, वो पाणी लगा लिए सिरसम में, जयसिंह का तो नाका काट रख्या अपन ने। भाई, एक बार हाथ कान देख ल्यो, क्या हालत हो रही है। अरे ठीक सै, कर लूंगा मैं आप। तन्ने तो बहाने चाहिए किमे काम बता दे चाहे। जा, पड़ जा घरां भीतर जाके। आए सुनीता, मैं बाट देख के आ गई, वा बिटोड़ा धरण लाग रही थी, आ नहीं सके थी? तो मेरे तै के डंगरां का काम होवे है, और मन्ने तो कदे गोबर का हाथ भी ना लाया, तू कड़े बटोड़े की बात करे है? तो फिर के बात होगी जीजी, पहले तो कोई भी ना करया करे, और ब्याह पाछे तो करणा ही पड़या करे। क्यों, गोबर कूड़े का काम मेरे जड़ रख्या है के? मैं ना हाथ लगाऊं क्याहें के? इसमें जड़न की कौन सी बात होगी सविता, घर में रोटी खावेगी तो काम भी करेगी। मेरे घरक्यां ने पहले ही खोल कर दी थी, अक म्हारी छोरी क्याहे काम का हाथ नहीं लगावेगी, मैं तो फिर भी घर का तो करे लेऊं हूँ। तो फिर न्यू तो घर के कह्या ए करें, our new कह्या करें, पीहर की बात न्यारी होया करे, अर सांसरे की न्यारी। सविता, न्यू के काम चलेगा? मेरी तो जीजी एक सी ए है, ठीक है, अर मेरे तै कहोगे ना तो सुणोगे एक की दो, मैं ना लगाऊं क्याहे काम का हाथ। चल कोई ना, छोह में मत ना आवे, घेर का तो मैं कर आई। इब न्यू बता, घर का तो सारा निपटा लिया होगा? सारा के काम था, मन्ने अपनी रोटी बना के खा ली और अपने लत्ते धो लिए थे, चून भे के धर रख्या है, थारी रोटी बना लियो। मतलब रोटी भी मैं बना लूं? क्यों, थारे ते थारी रोटी भी ना बने? देख जीजी, मैं नौकरानी तो लाग कोनी रही, मैं तो आप अपना काम कर सकूं हूँ। फिर मैं नौकरानी हूँ? तो मैं तो ना कहती, और आज लग भी तो करया करती। मेरे आते कौन से तेरे पर जाम गए जो इब तू काम का हाथ ए ना लगावे? सविता, सारा काम मैं ही करण लाग रही हूँ, पर घेर का ना करती तो कम तै कम घर का तो करेगी। तो घर का भी मैं आप अपना ही करूंगी, मैं नौकरानी कोनी, और मेरे बस की कोनी और बड़े कुणबे का काम करना। तो घर की बहू नौकरानी ना होया करे, बहुआं ने तो काम करणा ही पड़या करे। मैं ना करूं, ठीक है? तन्ने बहू बनण का शौक है ना, तू ए बन ले, मैं तो आप अपना ही करूंगी। या तो कोई बात नहीं हुई, बता यो किमे मतलब होया काम ना करे, मैं एकली कद ताईं करे जाऊंगी। मौसा, के तो मेरी मौसी ने समझा ल्यो, के रोज के रोज चिड़ बढ़ रखा मेरी भाण गेल है। मेरी भाण फालतू कोनी, मैं उसने आड़े तै ले जाऊंगा। बेटा, न्यू बता, तेरी बेबे तै तेरी बात हुई हो, मन्ने कदे कुछ कही सै? तो थारी घर में चालदी कोनी के? मेरी मौसी ने तो थाम ही समझाओगे। मैं बेटा तेरे तै किमे बूझणा चाहूँ सूं, इन भाइयां ने कोई से ने कदे कुछ कही सै? या मौसी रोज खसी राखे उसके गेल, बतावै थी वा मन्ने। ते बेटा, इसा घर में कोई नहीं कि भाई किसे भी घर में एक आधा, एक आधा इसा बिगाड़ू हो सै। अरे म्हारे घर में या तेरी मौसी है, तो बेटा वो बहू तै मैं कर ल्यूँ हूँ बात। बेटी लाडो, कोई बात ना, ए या निकम्मी पैदा हो रही सै या भुगतणी सामने। बेटा भुगत लेंगे, वा थारी कोन्या इब, मेरी बेटी सै, उन्ने बहू बना के ना राख रहा मैं, बेटी बना के राखूं सूं। मौसा, तो बेटी एक और भी ले रहे हो, उसके तो आगा आगा हांडै मौसी, मेरी बाहण ने खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू रहवै, के बात है? रिश्तेदार, ताता खाण में किमे फायदा कोनी। पहले तो तू न्यू बता, तेरी बेबे ने बुलाया फोन करके, के अपणा आप तै आया है? मैं आया हूँ अपणा आप तै, फोन पे बात हुई थी, रोवै थी वा। अरे एक भाण का रोणा किसे भाई पे देख्या कोन जा। बेटा, अच्छी बात सै तेरी, अर भाई ने बहन का रोना देखना भी नहीं चाहिए। पर बेटा, कई बार इसे हो है, हालातां के अनुसार आदमी ने सोच समझ के तो बोलना चाहिए और सोच समझ के कदम ठाणा चाहिए। तो मौसा, एक बात बताओ, काम नहीं करदी हो, स्यामी बोलदी हो? सतीश, हमने सारी बातां बेरा सै जो तू कहणा चाहवै सै, अर मैं अपणा आप बात कर लूंगा तेरी बेबे गेल, ठीक है? मेरे स्यामी तो इसने कोई बात ना कही इसने सी, मेरा भाई ने बुलाऊं हूँ मैं, अब तुम्हें घरा बताई है। देख लो जी, मैं तो समाधान चाहूँ, इस बात का समाधान करो मुझसे तम। बेटा, हमने के तेरे आगे कदे कही कि तेरी बेबे बाहर गेरे सै या उल्टी बोले सै या काम ना कर? मौसा, नू है, घर में राड़ अच्छी कोनी होंदी। तेरे तै बत्ती बेरा सै इन बातां का मन्ने। हम के न्यू चाहवां सां म्हारे घर में राड़ हो, पर बेटा इन बीरबानियां का इसा हो है, छोटी मोटी तू मैं आपस में होती रहा करे, उनका घणा बड्डा इशू नहीं बनाया करते, हैं? और बाकी मैं आज तेरी मौसी की लूंगा क्लास, खेंच के बगाऊंगा आज। करो मौसा बात, देखो घरे घाल लो इस बात की तम। ना ना, घल जाएगी बेटा, चिंता मत करे तू। अरे तू किमे चाह पाणी प्या सम बेटे ने, हैं? या ठंडा मंगाऊं हूँ। मंगा ले। मैं तेरी बेबे गेल बात करूँ हूँ। हाँ। क्या खातर परेशान करे हो तम? ना, कोई बात। छोटी छोटी बात घरां बताणी है, 24 घंटे। यार, सुन ले, बहू तै करड़ा नहीं बोलेगा ना, जान तै मार दूंगा तन्ने। मैं तो ठीक हूँ माँ, थम बताओ अपनी, मेरी याद आवे भी है कि ना आती थमने? ठीक है, फिर भेज देती मेरे भाई ने, आ जावे अर ले। सुनीता, बेटी किसका फोन आ रहा है? चल ठीक है माँ, मैं फेर करूँ फ्री होके। न्यू कहूँ थी, एक कप चाय बना दे मेरी खातर। तो माँ, तन्ने नू दिखा कि मैं फोन पर बात करण लाग रही हूँ, कोन्या सुहाती के थमने? ये फिर के बात होगी, फोन पर बात करे थी तो? तो फिर एक कप चाय की बात थी, वा तो थारे ते भी बन सके थी। अक बहू आए पाछे थारे कतिए टूट गए। बेटी, मन्ने के कोई गाल थोड़ी दी है तेरे तई, चाय की ए तो कही है। थम तै ना ये प्यार तै बोलो ना, मन्ने ये भी किसे गाल तै कम ना लागते। मेरे तै थम बोल्या ए मत करो। तो बेटी, किसी बात करे है तू? सासू ससुरे की सेवा करना तो तेरा धर्म है। मैं तो इसी हो रही हूँ जणू तो इस घर में चोर हूँ। कित्ते बैठ के कान का फोन लाऊंगी, उड़े कदे तू आ लेगी, कदे वा जीजी आ लेगी, कदे थारा बेटा आ ले। मैं तो दो घड़ी अपनी माँ तै बात भी ना कर सकती। ना बेटी, इसी कोई बात कोनी, तू तो खामखा दिल पे लेगी इस बात ने। रहण दे माँ, मन्ने सारा बेरा किसी बात है, अर मैं ना थमने बहुत अच्छी ढाल जानू। जब थम बड्डी के पां ना लागण देते तो मेरे के लागण दोगे? मन्ने तो आई ने दोए दिन होए हैं। बेटी, उसमें अर तेरे में तो घणा ही फर्क है, तू अपनी तुलना उस गेल क्यों करे है? तुलना तो माँ थमने कर रखी है, उसने फोन पे बात करती ना या कुछ काम करती ना टोको, और मेरे डंडा दे राखो सारी हाण। ए बेटी, उसका तो मैं मुंह माथा ही देख कर राजी कोनी, काम तो बताऊं थी कित्ते। हाँ तो मेरे ते ही मत बताया कर काम कुम, और तू उसका मुंह माथा देख कर राजी कोनी, और मैं तेरा देख कर राजी कोनी, के कर लिया इब? ये तू किसी बात करे सुनीता? बस तो तू इतनी प्यारी लागे है। रहण दे, मजबूरी हो रही है मेरी तो इस घर में थारी गेल रहना। कोई बात कोनी, चाह तो मैं आप बना लूंगी, तू क्यां तै छोह ठा री है, जा तू आराम कर ले। थारा तो वो ए काम हो रहा है, लातां के भूत बातां तो माने कोनी। या एक कप चाह जे तू पहला ही बना लेती तो मन्ने इतना थूक तो ना बिलोना पड़े रे। ए बेटी, कोई ना, मन्ने इसा लागे है, मन्ने तू गलत टाइम पर टोक दी। हाँ, थमने बड़ी आवे गलती मांगनी, शर्म तो कोई से करे है ना रही, सारा कुणबा एक सा हो रहा कती। आए माँ, तू कद पाछे गलती मानण लग गई? तू तो आ जा ताने मारण, जोरू के गुलाम है। ताने कोनी मारदा, तेरी आँख खोलूं हूँ। ए बुढ़िया, 5000 रुपये ल्या दे, ल्या बिल भर के आऊंगा बिजली का। कौन से 5000 की बात करो थम? मेरे धोरे धर के भूल रहे हो के, जो गई अर भीतर तै काढ़ के दे दिए थारे ते? तो बिजली का बिल के तो हर बार सौ किए दे सै। ए बेटी, ठीक कहे यो। तो दिया करता पहला, इब इस बात ने मत भूलो, उसका ब्याह हो गया और ऊके भी खर्चे बढ़ रहे हैं। इब ना देवे बिजली का बिल। और के बात, एकले हमें बिजली फूकां के? थारा किमे खर्चा ए कोनी? ब्याह हो गया तो इसका मतलब थम लाइट कोनी फूक दे? तो बड्डे हो थम, खर्चा ठाण का हक थारा है, छोटे का हक ना होता। अर इब लग बतेरा ठा लिया, आगे ना ठावे। अर ठाओगा तो मैं अपने पीहरे चली जांगी, उससे ते चला लियो फिर अपना घर थम। माँ, दे ले, तर तर जबान चाले इसी कैंची की ढाल। मैं ठीक कहूँ तने, कह दे तू मन्ने न्यारा कर दे, अर कह इसका समाधान घाल दे। इसका आगे तो तेरी भी सांस कोनी पाटदी। तू जाके तेरा काम करया, मेरे सिर पर ना चढ़े। मन्ने तो कह ही देगी, अर मैं थोड़ा नू शर्मांदा कोनी बोलदा। लोग नू कहेंगे, बोड़िया लाग गई थी, धमका दी। जो आवे है, माँ ने ही कह के चल्या जा है। एक घुट चा की कही थी, दूनी भड़क ला दी। आ जाऊं जी भीतर? मर ले, आ जाऊं भीतर। मेरे एक सूट की सलवार ना पाई, कड़े गई? खा ली मन्ने नाड़े सुधा। भागवान किसी बावली बात करे, मन्ने के बेरा तेरे सूट की सलवार कित है? शर्म आवे थोड़ी बहुत, मेरी गेला ये जबान लड़ाण की जरूरत ना है, जो पूछूं वो बता दे साफ साफ। साफ साफ बता दी भागवान, मन्ने नहीं बेरा। तो कित गई? वा अलमारी खा गई। मैं तेरी माँ के भी लखण जाणू आच्छी ढाल, अर तेरी भाभी के भी जाणू, उनके काम पाऊंगे ये। भागवान, क्यों सिर पर चढ़ा रहे सारी हाण? सोची तो न्यू थी, आराम तै रहवांगे मिलजुल के। मन्ने के बेरा था न्यू माता नाचेगी। तो आराम तै रहण के काम है थारे? थारे लखण है आराम तै रहण के? शर्म तो आती ना होगी। कै दिन हो गए ब्याह ने, आज लग मेरे हाथ में कोई रुपुल्ली धरी है? अब सारी जिंदगी तेरे बाप के भरोसे बैठा रहेगा तू? तो फिर घर का खर्चा चलाणा पड़ा रुपुल्ली में, जो नौकरी में बचे हैं वो घर क्यां ती भी दूं, घर का भी तो खर्चा चलाऊं हूँ। क्यों, तन्ने ठेका ठा रख्या सबका? आज पाछे कोई जरूरत नहीं है इस घर में 1 रुपया देण की, सारे रुपये मेरे हाथ में आओगे। ठीक सै, ले लिए सारे नहीं, फिर आधे तो दे दूंगा। ठाडू ना बोले फिर, बाहर के सोचेंगे घर के। के कह है? आधे दे देगा? तो एक काम करिए, वे आधे भी तेरे घर के भीतर में तार दिए, मन्ने जरूरत कोनी। जरूरी थे परते करने, ना औकात थी तो खवाण की। इसमें औकात की बात कित तै आगी, जो बणन लाग रही है वो करण लाग रहे हाँ। तेरे पे ना बणे सारी जिंदगी भी किम्मे, समझ गया? तू नुए तलवे चाटेगा तेरे भाई के, तेरे बाप के। बेरा ना कौन से भूंडे कर्म कर रखे थे जो तेरे ब्याही आई मैं। तो ठीक सै, मेरी गेल माथा ना मारया कर, सांझ नै आऊं काम कर के, जब चक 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 करण लाग जाए। अच्छा, माथा भी मैं मारूं? दोबारा बड़ मत जाइए मेरे कमरे में, ना बना दूंगी तन्ने ठीक। भाई शौकी, कै दिन ती काम चालैगा नू, हैं? तेरे तै समझाया करदा, तन्नै आंदे सिर पे बिठा लिया बोड़िया। अर माँ के देख ले, तेरी भाभी का कोई गुण स्यान कोनी, आज ती स्यामी कोनी बोली है, फिर भी उस्से गेल खसिये पाड़ेगी। वा भी भली ना है, ठीक है। घर में जिस दिन बड़ी थी ना, उस्से दिन छोरा मर गया था मेरा। माँ, फिर इसमें उसका थोड़ी दोष है मेरी भाभी का। विधि का विधान है, कोई कोन टालणिया माँ। जो जितने दिन की सांस लखा के आ रहा है ना, उतने दिन रहना है आड़े। एक दिन तन्ने ही मरणा है, हमने ही मरणा है। किसे का दोष कोनी, दोष तो मेरे कर्मां का है। एक इसी आगी, अक टूक तले नहीं उतरण देती। धक्का कर रही है माँ, अपने हाथे काल पा रही है, सारा घर तन्ने काल कर राख्या सै। समझदारी तै घर चलाओ ने, कीड़ी जितना भी खुड़का ना होवे। तो यार, देख के भी तो ये आए थे आप देखणिये, जब तै नी दिखे थी तमने न्यू भी बन जाएगी। अरे थारी थारी गेल के, मेरी गेल नहीं बन रही। कमरे में जाण का भी चोर हो रहा हूँ, बड़न तै पहले भी न्यू करके पूछनी पड़े, मैं क्यों मैम? भाई, इसमें मेरी के गलती है? मन्ने न्यू बेरा था के या बहू इसी लिकड़ेगी? मन्ने तो सुथरी करके न्यू सोची थी, अक समझदार बहू पाओगी। खूब समझदार सै माँ तेरी बहू, जिसमें माड़ी मोटी शर्म लिहाज सै, उसकी तू सुनवाई नहीं करती, हैं? अर तू भाई शौकी माँ नै के दोष दे है, बहू का खरबूजा बेरा पाटे भीतर तै किसे पावे। लिकड़ आई खराब। पहले तो तन्ने भी सर पर धर ली, बाबू, सोना, डार्लिंग, रोज सरप्राइज दे था ल्या ल्या के ना, कदे यो गिफ्ट, कदे वो, इंस्टाग्राम पर बनावे था उठबांग्या कर करके रील। हाँ, तो रील की रील बन रही है, बाबू की कांच लिकड़न हो रही है। अर माँ, भाभी तै तू कुछ मत कहा कर, जिस ती कहनी है उस ती तू किमे कहंदी कोना। मैं तो किसे ने किमे ना कहती, ठीक है, मैं तो अपना मुंह सीम लूंगी, तम कर लो जो थारे पै करया जाता। मुंह क्यों सीमे माँ, हक की बात कर, व्यवहार की बात कर, तू बता। के व्यवहार की बात करूं? मन्ने तो ये दोनों दुश्मन दिखे हैं इब। तो यो घर कोनी बसे माँ नू, ठीक है। अक बस जाएगा, बताओ, मेरा साला बुला लिया उसने, हैं? उसके आगे चूं भी कोनी करी, अगला गेल जाण ने तैयार हो रही थी, एक बै कही थी मैं कोन जाणा, उड़े झोला टेक दिया। तेरे ती तो बेरा ना के घुट्टी प्या रखी है, तू तो उस्से के गुण गाए जाइए। घुट्टी कोनी प्या रखी माँ, मन्ने सही अर गलत में फर्क का बेरा है, के सही अर के गलत सै। तो यार, तन्ने वा बात दिखण कोन लाग रही। फैसला करो ना इस बात का, सही गलत का बेरा बेरा होण तै काम कोनी चाले भाई हरीश। फैसला यो है सै माँ, तू तेरी बड़नी बोड़िया की मान लिया कर, अर जै ना माने तो माँ हमने न्यारे कर दे। तेरा दिमाग खराब हो रहा है हरीश, न्यारा हो जाए यार, कोई बात सै? न्यू कह रहा भाई, बंधी बुहारी लाख की और खुल जा तो खाक की। तू तो समझाया बात है, माँ तो कोन समझदी। अर एक बर्दाश्त की हद हो भाई, मेरे पे कोन देखी जांदी भाई तेरी भाभी काल। इसकी सुई तो माँ पे अटक रही है, ठीक है, थारे पे जो बनता हो ना, तम कर ल्यो, मेरे कान ना भरो इब। मैं न्यू कहूँ माँ, वा रूस के घरां चली जागी, झोला ठा के ने, पाछा हांडिए बिहार तै मोल बहू ल्यांदी, कोई को पूछेगा हमने? कोई ना जावे, ठीक सै, इस बात का ही फैसला करांगे यार। बाबू ने के कही, बाबू तै बात करी है तन्ने? बाबू के करेगा भाई, बाबू की चालैगी इस घर में। इन तीनों आगे देख देख के रंग ढंग सांस और ऊपर तलै होण लाग गी। काल ले आया हूँ 700 रुपये की दवाई दुआ के ने। तेरे पै समझाई जांदी है, समझा लिए भाई शौकी, नहीं मैं होऊंगा देख न्यारा, चाहे इसमें बुरा मान चाहे भला मान भाई। अरे भाजे कित है? और बाबू को के दिक्कत होगी? बीपी वीपी की दिक्कत होगी के? सारी ये दिक्कत हो रही है। भाई यार, मैं तो अच्छा घर तै बाहर रहूँ हूँ, मन्ने घर का है ना किमे बेरा, चल मैं एक बाबू घर ने तो मैं संभाल लूंगा, उस तेरी बन्नो ने संभाल ले तू, ठीक है? सै गांठ सी, सारा घर अधर ठा राख्या सै। मैं आप नू नाचण लाग रहा हूँ, अधर ठा राख्या यार, मेरा हाथ में होंदी तो मैं समझा लूँ यार। नू ना करया कर भाई यार तू। लिया भाई। आ जा बाबू धोरै चालां। माँ, कुछ खाण का लेके आऊं? दलिया। मन्नै तेरे ती कई बै कह राखी है, अक तू मेरे धोरै मत आया कर, मैं तन्नै देख कर राजी नहीं। अरे ओ बेशरम लुगाई, डट जा। जब तेरे सांस चाल रहे ना, ये इसे की देन सै, समझगी? अर सड़ै थी, ये बहू ना संभाली सै, इन्नै एक गिलास पाणी ना दिया तेरे तै, जिसकै तू हेजली बण रही। चुप हो जाइए बाबू की बच्ची। अर बात सुणी, के कहे तू? देख कर राजी कोन्या? तेरी जो रगां में दौड़ रहा सै ना खून, वो इसे का सै। अगर या खून नहीं देती, तो इब तै पहले तन्नै फूक आंता मैं, समझगी? गरीब के बोली, और मन्नै तेरा टीटुआ दाबा। बाबू, थोड़ा कंट्रोल कर, तू पहले बीमार रहो है। अरे क्या कंट्रोल करूं? ये अक्ल नाम की चीज कोनी इनमें। बाबू, कोई बात कोनी। माँ, बस तू ठीक हो जा, पर हम दोनों जणे हैं ना, इस घर नै छोड़ के चले जावांगे। ना बेटा, क्यों चले जांगे? मरे तो मरे, काढ्यो नहीं बाहर फेंक आऊं मैं। स्याणा, मन्नै के बेरा अक जिस बहू नै मैं इतनी दुश्मन समझा करती, आज उसकी वजह तै मैं जिंदा हूँ। मेरे ती के किसे नै बताई है? बेटी, मन्नै माफ कर दे। सारे गाम लिया था, कित्ते खून नहीं मिला। म्हारे तै बिना बताए टेस्ट करा के खून दे के आ रही है। हाँ माँ, म्हारे पूरे परिवार में तै तेरी गेल किसे का भी खून मैच ना होया, सिर्फ भाभी का खून मैच होया है और इसे के कारण आज तू जिंदा है। बेटी, मैं तो तेरे धोरै माफी मांगण की भी कोनी। तेरे पै मन्नै इतने जुल्म करे हैं, अर आज तन्नै मेरी जान बचाई, ए मन्नै माफ कर दे। माँ, किसी बात करण लाग रही है? माफी मांग के मन्नै शर्मिंदा ना करै। बड्डे कदे भी छोट्यां पै माफी नहीं मांग्या करै। ये हाथ आशीर्वाद देण ताईं है, माफी मांगण ताईं नहीं। मौसी, देख लिया इब करणी का नतीजा। न्यू बता भागवान, तन्नै इब घर सुख तै बसाणा सै कि ये खेडे राखेगी? सुख शांति चाहिए ना? तो तू एक काम कर बेटा। हाँ बाबू। इनके घरां फोन कर दे, इब बहू नै ले जांगे, या म्हारे घरां रहण लायक सै ही नहीं। बाबू। ठीक है बाबू तू। के बाबू? कदे राखी तन्नै बाबू की, कदे राखी तन्नै माँ की? किसी बात करण लाग रहे हो? और घरां क्यों जाऊंगी? थम पागल हो रहे हो, समझाते क्यां तै कोनी बाबू नै? मैं क्या समझाऊं? बाबू ठीक है, तन्नै सारा कुणबा नचा के धर दिया। गलती होगी मेरे तै, मैं आज के बाद कुछ ना कहूँ थारे तै। मैं समझाऊं बाबू नै? अरे मेरे तै गलती गलती मत करै, यो बाबू रह रही है म्हारी, ज्यूकर ये फैसला करेंगे ना, मन्नै वो ही मंजूर है। माँ, थम तो समझाओ थारे बेटे नै, मैं आज के बाद कदे उल्टी ना बोलूँ थारे तै। आखिरी बार माफ कर दो मन्नै। माँ, बाबू, कर दो माफ। जै इन्नै घर तै तार द्यांगे ना, इसमें अर अपणे में के फर्क रह जाएगा? हो सकै इसकै समझ में आगी हो। और यो काम तो तोड़ आला तो कद्दे कर लियो, कद्दे बुला लियो इसे घरक्यां नै। ठीक है। इस बहू गेल लड़के मैं पहले गलती कर ली। हमनै दूसरे बेटे का भी बसाणा है। अरे न्यू बता, हमनै या घर तै काढ के समाज में जगह सही करवाणी है के? मैं तो इसकै अक्कल लाणा चाहूँ था, न्यू चाहूँ था, जिस तरह म्हारी बड्डी बहू सै, न्यू या भी रहे। इसकै अक्कल लाग गई। बेटी, आगे कोई ऐसा काम मत कर दिए, अक हमनै यो कदम सच में ठाणा पड़े। ना बाबू, माफ कर दे आखिरी बार। मौसी, कर दे माफ इसनै, इतनी गलती मानण लाग रही है। या भी मेरी भाण सै। ठीक सै, जा माँ ती पपीता काट ल्या। ले आऊं। हाँ बेटी, जा तू आराम कर ले। खुदकुशी करना कायरता का परिणाम होवे है, कायरां की ढाल। आंसू ना रे। थमनै कुटिया लागती होगी। तो कितनी हिम्मत राखूं, मैं भी इंसान हूँ। हाँ जी, तो फिर किसा लाग्या म्हारा घर? बढ़िया लाग्या। मन्नै तो न्यू ना बेरा मैं बात कित तै शुरू करूं। पहला पहला ब्याह है ना। तो मेरा के दूसरा ब्याह है? आंसू क्या? अरे ओ यार, हंसो यार, क्यों? एक्शन। इतना भी रीटेक सीन कोनी लेणा मन्नै। एक्शन। एक्शन। अरे, 2 मिनट रुक जा रोहित, मेरे एक्शन। हाँ, थमने बढ़िया आवै गलती मांगणी। शर्म तो रहे ना रही असल में किसे के भी। हाय माँ, तू कद पाछै गलती मानण लाग गी? अटक गया, बस देख साज। तो कौन से 5000 ल्या दूं? न्यू हिम्मत तोड़े तै के बात बणै है? मैं तेरी हिम्मत, तू मेरी। हौसला रख, माँ के एक दिन समझ में आवैगी तेरी सारी बात, ठीक है? बस इस घर में एक तेरा ही तो सहारा है, ना तो कदे के प्राण उड़ लेंगे। एक्शन। मेरी बात सुण, न्यू टूटण की जरूरत ना है, मन्नै तेरा सहारा है, अर तन्नै। एक्शन। डट जा आंसू, एक्शन बोल लिया एकदम। जल्दी लियो, एक्शन। एक्शन। माँ, किसी बात कहण लाग रही है? माफी मांगण जोगे कोनी तू। ओके, तो छोटा तो माफी नहीं मांग्या यार ते। एक्शन। माँ, माफी मांग के मन्नै शर्मिंदा ना करै। बड्डे कदे भी बड्डा पे माफी नहीं मांगे। एक्शन। माँ, माफी मांग के ही तू मन्नै बड्डी। इसी के साथ जय श्री श्याम। जय श्री श्याम।